चितरंजन दादासिन पूरा ये समिति तरले दव बआ चिअदन, जय धर्म नन्दन। का मानिम इन्ना जुक्ति बेड़ा बहुगुण समय ओथरचकी, मानिम बहुत खातुन धरती की जिंदा तोला नू मानिम विराजमान मंजा। मानिम चाला आयो धर्मेस ती अर्जी नन्दन, बिनती नन्दन, का मानिम एकसन कालो, एकसन रओ, अच्छा मंचा खाने का मानिम इसके शक्ति के धर्मे के ताकत के आंधी बरो, तूफान बरो, इन्द्रिम बरो, भूमि भी की सहारा सहाय के धर्मे, मानिम चाला आयो धर्मेस ती बिनती नन्दन, मानिम इन्ना उल्ला माख़ा धर्म की कत्थन, समाज की कत्थन, होरमत नाम इन्ना अपन अपन मुक्का ख़द्द गे, परिवार गे, इन्ना नाम नलख करदत। पहें मानिम इन्ना होरकी नाम बरके इन्ना धर्म की कत्थन, समाज की कत्थन, इन्ना तेंगा करदत। धन्यवाद की पात्र रअदत, इन्ने चुटकी आलर गे, चुटकी आलर गे धर्म शक्ति चिअदत, ज्ञान चिअदत, ज्ञान होरमर गे मा ख़क्खरई, अगर नीम सच्चा मन ती धर्मेसिन याद ननोत, चाला आयोन याद ननोत, तो निमा गे ताकत ख़क्खरो, शक्ति ख़क्खरो, मानिम ददस बआ लगिया कि अगर नीम सच्चा मन ती चाला आयोन याद ननोत, धर्मेसिन याद ननोत, धर्म कुड़िया कालोत, चाला आयो गे नामे तन की कृपा ननोत, तो मानिम निमा गे शक्ति ख़क्खरो, भक्ति ख़क्खरो। नीम इक्का अक्कुन अजय बाबू गुरु कछनखरआ बरना लगी। मुन्नुम जब नम्है धर्म गुरु बआ लगिया मला नीम कछनखरआ, नीम गन चाला आयो गे देखिया आसु बल्ला लगिया था, सोचा लगिया कि पता मला एन्दरा, लेकिन एरा चाला आयो गे ताकत, साक्षात निम्है मझी नू, मानिम आस कछनखरआ। मानिम जब नम्है गुरु आस खेट कबियत, तो मानिम चाला आयो बाचा कि एन इदन, एन निंगा बाचा, मानिम चाला आयो। तो नाम चाला आयो धर्मेस रअदत, सत रअदत, बेड़ा मल्ला। अवंगे ना जादे मल बआ कि नम्है चितरंजन दादा मानिम शुद्ध शुद्ध कत्थन बाचस। नाम धन्यवाद की पात्र रअदत, सौभाग्यशाली रअदत। का इन्ने धर्म अगुवा, समाज अगुवा, नमके ख़क्खरा और दव कत्थन।